6 ह बज गे हे। बहू अतका बेर ले उठे नइ हे। अरे, घर के नवा बहू ए, पूजा पाठ करतिस, बने उठ जतिस, रांधतिस गढ़तिस। कइसे उठांव? ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। पूजा, ए मुकेश। पूजा। अरे मुकेश। ए पूजा। पूजा। ए मुकेश। ए पूजा। उठत घलोक नइ हे। कोन जनी कतका बेरा उठही ते। जात हों, मिही चाय बनात हों। हट। ए पूजा, उठ तो, माँ चिल्लात हे। पूजा। सोना दो ना जी। ए पूजा, उठ ना, माँ बहुत चिल्लात हे, तू उठ ना, जा ना। ए पूजा, उठ ना। सोन भी नइ दों जी। चूल्हा म डाल दो दाई ला। चूल्हा म डाल दाई। ए पूजा कइसे कहिथे? माँ चिल्लात हे, अभी उठे नहीं, घर के काम बूता नहीं करही। मैं कइसे करूँ? आइडिया। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। ए बहू बाई ह कइसे करथे हो? कोन ह इसने सुत सुत के पोछा लगात होही? फेर ले, लगान दे, कहीं रहय। करत तो हे काम ला, भले धीरे धीरे सीखत हे, नहीं त आधा तो पूरा मोर दिमाग ला खराब कर डारथे। राम सिया राम, सिया राम जय। गुड मॉर्निंग मम्मी जी। हाय, तैं अभी सुत के उठत हस? हाँ। त ये कोन हे वो? मैं का करके, का कर डारे हंव ना? अरे चुप रह, तोला बोलत हे। मम्मी। सउत लान डरे हो। ओहो, एक ठन तमाशा खतम नहीं हो, रंग रंग के मोर घर में तमाशा। चुप रह बे। चुप, बिल्कुल चुप। देखन तो दे पहली कोन हे तेला। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? ओ, का हे? ओ माँ, का हे ना, ये पूजा ह सोय रिहिस ना, तबियत ठीक नहीं लगिस करके मैं ह काम ला करत रहे हंव। रोगहा, काम ला करे बर लुगरा पहिने का जरूरत हे रे? हाँ? रोगहा मेढ़वा डौका बन के हवस, काली चूड़ी पहिन लेबे, मंगलसूत्र पहिन लेबे, बैंगल भर लेबे। रोगहा नहीं तो दिमाग ला खराब करके रखे। यहाँ में रोज माँ को हर कार में, मैं का करी के, का करे डारे, मर जाती सो छाती ल पीट पीट के। रोगहा तमाशा बनाओ घर ला, दिमाग ला खराब कर दे हे मोर। मर जाती रोगहा। ते कइसे करथे जी? चल कुरिया डहर। तो बैठ ना जानेमन, देखत हस तोर मया में काय काय करना पड़ जाथे, काय काय बन जाथे, देखत हस। हाँ, 930 रुपया के गैस सिलेंडर भरवा। हाँ, ले ठीक हे। अउ 100 रुपया के पेट्रोल डलवा हूँ। त काली तो पेट्रोल डला हस का रे, फेर 100 रुपया के? त माँ, वो गैस वाला गोडाउन भेज दिस वो करके लेट हो गया, करके ना पेट्रोल डलान लगे। यहू रोगहा मन, गैस वाले मन नंबर लगाबे, कोई मतलब नहीं, घरे में पहुंचा के नहीं दे। हाँ? हैं? घर जाए ल, उहाँ जाए लगथे हमला गोदाम में, काय मतलब के? तो वो 560 रुपया के बिजली बिल पटा। अच्छा। माँ, मैं छत ले पूजा करके आत हूँ। हाँ, ले जा, जा। अउ 200 रुपया के साग भाजी ला रहा हूँ ना, हाँ। तेकर पूरा 200 रुपया हो गया। मतलब पूरा बराबर हो गया हिसाब ह पूरा। पूरा बराबर हो गया। ले चल, ठीक हे, ठीक हे बेटा। सुन ना मुकेश, एक काम करथन, चल तो ऊपर नल ह खुल गे का तो, आए चलो आवे कन पौधा में पानी डार देथन बेटा, चल, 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 ले चल, चल, चला ले, आ, चल। हाँ बेटा, अरे। क्या मायला? जय गणेश, जय गणेश, जय गणेश देव, माता जकी पार्वती पिता महादेव। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देव, माता जकी पार्वती पिता महादेव। जय जय दुर्गा मैया, जय जय माँ, जय जय दुर्गा मैया, जय जय माँ, जय जय दुर्गा मैया, जय जय माँ। दम मारो दम, मिट जाए हम, बोलो सुबह शाम, हरे कृष्णा हरे राम। अरे वो ये बहू, तैं का करत हस वो? मैं तुलसी मैया के पूजा करत हूँ माँ। तुलसी के पूजा करत हस? अरे, मोरे आँखी कोचक के दे। ये ह दौना के पेड़ हे वो, दौना के, तुलसी नो हे। अरे, कम से कम एक ठन काम ला बने ढंग के कर ले मोर दाई, पूजा पाठ ला। दम मारो दम, मिट जाए गम। कोन अइसने तुलसी के पूजा करथे वो? तमाशा बना के रखे हस। ये दिमाग नहीं हे बोदा, वहाँ रखा हे तुलसी ह। दिमाग ला खराब करके धर दे हे, पूरा भकलीच हे। मैं का करेंव जी, मोर से कोनो गलती हो गे का? अरे जानू, तैं कोनो गलती नहीं करे हस। दौना तुलसी एके छड़ी। चल तुलसी पूजा करो, चल। मैं नहीं करों, जा। अरे चल ना, दाई हन चिल्ला दिही, समझे कर बात ला। हाँ, चल। का बहू पहान, बहू के रहत ले हमला काम करे लगत हे, सरी बुता ल हमीच करत हन। पूजा, ए पूजा। हाँ माँ। एती आ। हाँ माँ। ये देख, आटा मैं हा लगा दे हूँ। हाँ। अउ बिल्कुल अइसे नरम आटा लगाना चाहिए। हाँ। ठीक, अइसे लगाथे आटा ला। हाँ। अब मैं तोला रोटी बनाए बर सिखात हूँ, रोटी कइसे बनाए जाथे। हाँ। ठीक, मैं जइसने जइसने करहूँ, सेम वइसने करना, गड़बड़ बिल्कुल नहीं करना, बता देत हूँ। हाँ। हाँ। देख, छोटे से दे रोई तोड़ ले। ओकर बाद ये दे आटा में लगाना हे। अच्छा। ठीक? हाँ। अब ओला अइसे बेलना हे आटा ला, बिल्कुल गोल बेलाना चाहिए। हाँ। मोर ऊपर चढ़ जा। देखत तो रहेंव माँ। तो सीधा खड़े नहीं रह सकस? अभी रोटी ला आटा लगा के अइसे गोल बेले जाथे। रोटी ला अइसने नचवाना हे का माँ? हाँ, संग में तहूँ नाच लेबे। तोर घर में बनात होही अइसने। अब बताओ रे, अरे गोल बनाना हे गोल, अइसे हाथ ला घुमा घुमा के। हाँ। ठीक हे? ठीक। अब देखिए रोटी बन गे ना, हाँ। अइसे गोल रोटी बनाना हे। ओके। अब एला डाल दे अउ मस्त सेंकना हे एला, एकदम बढ़िया। अब आंच ला ज्यादा तेज मत करबे, धीमा आंच में मस्त रोटी ला सेंकना हे। हाँ। ओके। मुलायम मुलायम बढ़िया रोटी सेंकना हे। देख, रोटी अइसे बनना चाहिए, बिल्कुल नरम मुलायमदार। हाँ। समझ गेस? हाँ। अब मैं थोड़ा सा काम करत हूँ घर के, तैं रोटी बना। हाँ। अब ये दारी गड़बड़ नहीं करना, नहीं तो हाथ पैर तोड़ दूँ मैं। हाँ माँ। ठीक हे? हाँ। चल बना रोटी। हाँ। अरे यार, ये तो चिपक गे हे, कइसे कइसे होथे? तो बार बार चिपके जाथे। कइसे के मैं अब्बड़ गारी खाहूँ, तइसे लागथे मोला। हे भगवान, रोटी तो बने बनत हे, मगर एकदम चेपटा बनत हे। आज फिर से गाली खाहूँ, तइसे लागथे मैं हा। फिर का करूँ, का करूँ? आइडिया। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। ये का करत हस ओ? रोटी फुलात हँव माँ। हे भगवान, मैं पागल हो जाहूँ। आता माझी सटकली, मोर दिमाग सटक जाही तोर मारे। मैं का करूँ ये बहू के? मुकेश, ए मुकेश, हाँ, आ तो रोगहा। हाँ माँ, जाओ। एती देख। ए तो डौकी ल केहेंव रोटी फुला कहिके। हाँ। त काबर फुलात हे, बता। मम्मी हा रोटी फुलो ल किहिस हे, हाँ। तो नहीं फुलत रहिस जी, त मैं फुलोत हँव। हे भगवान, समझा कुछ एला रे। हाँ, माँ। नहीं तो किसी दिन ना मैं एकर मर्डर कर दूँ। माँ, अइसे झन कहा वो। सुन वो, अब रोटी ना बिल्कुल मोर जइसे बनना चाहिए, अगर नहीं बनिस ना, त मोर दिमाग ना सटक जाही। आता माझी सटकली, समझ गेस ना? हाँ, माँ। एला सिखा, रोटी जइसे मैं बनात हँव, हाँ। बिल्कुल वइसे ही बनना चाहिए। बनी, हाँ। मोर जइसे अगर रोटी नहीं बनी, त तैं सोच ले, कर रे काम रे। जब देखबे तब बखानत रहिथे जी, डोकरी कहीं के। अरे पूजा, नाराज मत होए कर। सुन ना, एकदम माँ के जइसे रोटी बनाबे, एकदम फुला फुला, जइसे माँ के मुँह फूले रहिथे ना, हाँ। फूले फूले, सेम वइसनेच बनाबे रोटी ला। हव? हाँ जी। ठीक है, ले तैं जल्दी रोटी बना, मैं तैयार होके आथंव ना ड्यूटी जाए बर। हाँ। ठीक है। अभी मजा आएगा ना भिड़ू। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। मैं बना रही हूँ। रोटी बन गे? हाँ। बने बनास? हाँ, हाँ। एकदम डिट्टो तोरे जैसे। हाँ, चलो, कम से कम बहू भले धीरे से काम करे, लेकिन सीखेस तो मोर जैसे रोटी बनाय ला। देखा। ए दे। हाँ? एकदम तोरे जैसे बनाओं ना माँ। फिर एमे कुछ तो कमी लगत हे। एक सेकंड। ए दे। खत्म, बाय बाय, टाटा। इसे दिखे। मुकेश, ए मुकेश, हाँ। ए क्या होगा? हाँ माँ, का होगे? ए दे देख। हे भगवान, मैं का करों रे? मैं ना, मैं एकर ना, एकर गला घोंट दूँ, बतात हों मैं, हाँ। मोर दिमाग ना एकदम खराब होगे। मैं का करों रे? मैं ना, मोला हार्ट अटैक आ जाही, मर जाहूँ मैं, हाँ। तो तोर जैसे रोटी बनाए बर तो कहे रहे जी माँ, जैसे फुला फुला रोटी बनाबे करके, त मैं फुला जैसे बनाओं। त अइसने कोन बनाथे रोटी ला? त मारे कपड़ा तो अइसने फुला जैसे हवय। चुप, बिल्कुल चुप। मोर दिमाग ना बहुत खराब होगे मुकेश। अरे कंकालीन, तोर घर में काम करे नइ सिखाइस होही का करवो? तोर दाई ददा मन ह। ये नमूना ला मोरे घर में आना रहिस रे, रोगहा। तोला अउ कोनो दूसर टूरी नइ मिलिस रे बिहाव करे बर रे? ए नमूना सन तैं बिहाव करे हस। मैं का बताऊं? हे भगवान, अरे हे माता राम, हे देवी, हे मैया, तोला मोर जैसे मस्त गोल गोल नरम नरम रोटी बनावे कहे रहेंव, मोर मुंह जैसे बनावे नइ कहे रहेंव। का बताऊं रे? तोला रे रोगहा, मोर दिमाग खराब होगे। जब देखबे तब तो करता किटिर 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 करत रहिथे। मैं का गलती करे हंव जी, बता तो। कस जी, तोर दाई सुबेरे सुबेरे गोबर खाए रहिथे का, कभी मीठ बोली नइ बोले। मैं का गलत करे हंव? तोर दाई जैसे मुंह बनाओं। ए देख, गोटारन जैसे आँखी हे, रापा जैसे दांत हे, कुछ चीज के कमी लगिस बिंदी के, वहू माथा निकाल के अइसे करके चिपका देंव। का गलत करे हंव मैं? हाँ? अरे चुप हो जा, नहीं जानू ते नहीं रोए जाए वो। चुप, चुप, चुप। एकदम एक नंबर बनाए हस। दाई के तो आदत हे टिटी टिटी करे को, टिटी रहीन कतर के। वहाँ टेंशन नहीं करते, ठीक है? हाँ। शांत, शांत, शांत। हाँ। ते रील बनाबे ना? हाँ जी। एकदम नवा वाला गाना बना, ट्रेंडिंग गाना बना दे। हाँ जी। ठीक है? हाँ। फिर रोटी कोन खाही? रोटी ले मैं खा लूँ, ठीक? हाँ, ओके। हाँ। देखा भैया, हमार बहिनी घर ला, हैं? भारी जोरदार हे जी, हैं? हाँ जी। चलो, चल भैया ऊपर जा। ए दे, माँ हा पापड़ ला जोर दे हे, बहिनी दे देबे कहिके, हाँ। एला देथन अउ संगे संग ही बिहाव नेवता ल घलोक दे देथन। चल, चल, चल। कोन जानी जीजा हावे त नहीं ते। चल ना, देखथन। चल, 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 अब पूजा, कहाँ है बहिनी? दीदी। भैया। बस, खुशी रहा बहिनी, खुशी रहा। दीदी। खुशी रहा, खुशी रहा। आ, बैठो, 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 बैठो। अउ सब बने बने? एकदम मजे मन हे ना जा। हाँ, ए दे शादी वादी के नेवता देल जात रहेन, त सोचेन तोरो घर नेवता दे देबो। अच्छा। अउ वही डहर ले ए दे माँ हा पापड़ ऊपर जोड़े हे तोर बर। अच्छा। एहू ल छोड़ देबो, तहन चल देबो कहत रहे। हाँ, हाँ, बने करे तुमन आ गे ते। अउ खुशखबरी के तको खबर हे। अउ खुशखबरी? हाँ। अरे दादा रे। तुम्हर यहाँ दमांद के ना फोन आए रहिस हे, अच्छा। त ऑफिस ले, त वो बताइस हे कि वो प्रेग्नेंट हो गे हे। प्रेग्नेंट? हाँ, हाँ, बने सुने हो भैया, प्रेग्नेंट हो गे हे। का होगे बाबू हो? तुमन काबर एकदम चकचका गे हो जी? ये तो हमर जीजा ला प्रेग्नेंट हे कथे काकी। प्रेग्नेंट हो गे? हाँ। कोन हो? हमर यहाँ के हो? मुकेश हा? हाँ। हे भगवान, मैं का करों? वइसन बात नो हे बाबू, मुकेश के अभी मोर कन फोन आ रहिस हे। अच्छा। ओ हा जिहाँ नौकरी करथे ना, तिहाँ ओकर नौकरी हा परमानेंट हो गे हे, कहत हे। एक आध दिन ना मरवा दिही कहूँ ले, जानथस तो तोर बहिनी ला। हाँ जी, लगे। इसे कन कर नहीं बताई देता है। किडनी फेल होत होत बचिस। अरे, एक आध दिन मोला का हे बस बेटा, तोर तो किडनी फेल होत हे। मोर तो हार्ट अटैक आ जातिस एक आध दिन तोर बहिनी के मारे। तमाशा लगा के रखे। जा, चाय वाय बनाबे। ले बैठो भैया, आ जाओ। हाँ। ले बाबू, खाना उना खा के जाहू कथों मैं तो। हाँ, हमला देरी होही, काबर हमला बड़ा कना बिहाव नेवता के हाँ, हाँ। देना हे ते। हाँ, हाँ। ले, ले, आओ भाई, हाँ, आवा जावा करो। हाँ, हाँ, ले, ठीक, खुशी रहो, खुशी रहो बाबू, खुशी रहो, खुशी रहो, हाँ, हाँ। हे भगवान, ये मैं कइसन बहू पाहूं? खुद के डौका ला प्रेग्नेंट हे का? हे भगवान, मोर करम फूट गे दाई। पूजा, एक गिलास पानी दे तो। हाँ जी। ये लो। आज ऑफिस में बहुत काम रहिसे। अच्छा। तो माँ नहीं है का? वो तो मार्केट गे जी। हाँ। माँ मार्केट गे? हाँ। पूजा। हाँ? सुन ना, एक चुम्मा दे ना। छोड़ो जी, माँ आ जाही। अरे पूजा, एक पप्पी दे दे ना। माँ आ जाही जी। का माँ जी, चुम्मा दे ना पूजा। माँ आ जाही जी, छोड़ो। लगथे आज ये बिना चुम्मा ले नहीं माने, एला चुम्मा दे ही देथों मैं। कैसे कर दो? पागल हो गया इसका? माँ, का करों रे? का करों एला? मुकेश, ए मुकेश, ए दिया रोगहा। हाँ, माँ। अरे, तोर डौकी पागल हो गे। हाँ? मोला चुम्मा लेथे। हे भगवान, मैं का करों? मैं मर जाहूँ, मोला हार्ट अटैक आ जाही, मैं पागल हो जाहूँ, मैं का करों? हे भगवान, ते तोर डौकी के ना, मैं गला घोंट दूहूँ। बता तो मैं, हाँ, मैं ये नमूना काबर मोर घर में आ गे रे? मैं का करों भगवान, मैं मर गेंव, नहीं बाँचों दाई, मैं पागल हो जाहूँ, मैं का बताओं? हट! पूजा, ए पूजा, पूजा, पूजा। अरे रोगहा, पूजा पूजा करबे, सामान ला दे लाबे, ए दिया। चल, साग ह बन गे, अतकी रसा रहन देथों। ए पूजा। हाँ माँ। सुन ना बेटा, मैं भात अउ साग ला बना डाले हूँ, अउ मैं ह जात हूँ दुकान। मोर गुड़ाखू हो गे खतम, अच्छा। अउ बिना गुड़ाखू करे मोला बने नहीं लगे। हाँ। उहाँ लाहूँ दुकान ले ना, तहन मैं रोटी बनाए बर आटा लगा लूँ, तब तक तेहा बने किचन उचन ला पोंछ के रख रहा, ठीक है? हाँ, हाँ, माँ। मैं आत हूँ। हाँ। मोर सासू माँ ह रोटी बनाए बर आटा लगाहूँ कहिके केहे हे। सासू माँ ला सरप्राइज दे देथों। आज मोर मइके में फोन करके मम्मी ला रेसिपी पूछ के आटा ला मैं खुद लगा लेथों। अई, मोर मोबाइल ला कहाँ रख दे हूँ या? ये दे हे, माँ का लगा लेथों फोन। ए साल तो एकदम गर्मी करत हे, एसी के रहवइया मन ह त कहीं बाहर निकलिच नहीं सके, तइसे लगथे। सही बात है शारदा। हाँ, एकदम गर्मी करत हे। अई, पूजा बेटी के फोन आत हे। हेलो। हाँ पूजा। प्रणाम माँ। खुश रहा बेटी, खुश रहा। अउ बने बने? का बताओं माँ, मोर सास के मारे एकदम परेशान हों मैं हा। दिन रात मोर संग लड़ाई करत रहिथे, बहू तोला ये नहीं आए, बहू तोला वो नहीं आए करके एकदम हलकान हो गे हों मैं हा। त मइके म रहस त मैं बोलंव, खाना बनाए ल सीख जा बेटी, घर के काम काज करे ल सीख जा बेटी कहिके, त गली गली घूमस, 11 बजे सो के उठस। अब ससुराल में गाली नहीं खाबे त का पूजा करही तोर सास ह? बने त कहात हे। अब का करों माँ, बता ना। का होगे? का काम करबे तेम, ले बता। मोला अभी आटा लगाना है। हाँ, चल आटा निकाल। रुक जा, मैं स्पीकर में करत हूँ माँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। हाँ माँ, बोल। अउ निकाल आटा। हाँ। हाँ माँ, निकाल डाले हूँ। निकल गे आटा? हाँ। डाल देस? कामे डालों? अरे गधी, तोला अतका पता नहीं है, कामे डालों कहिथस, तोर मुड़ में डाल ले। हाँ, जान गेंव। कैसे करथस रे? डाल डाले माँ। ओकर बाद पानी डाल। पानी डालों? थोड़ा थोड़ा करके डालबे, नहीं तो हुल भर देबे। हाँ। अब डाल डाले माँ। हाँ, दोनों ल मिक्स कर। अउ कैसे लगत तेला बता। गिल्ला गिल्ला लागत माँ। गिल्ला गिल्ला लगत हे? ओमा आटा डाल थोड़ा से। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। डाल डाले। डाल रहे। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। हाँ, अब बता कैसे लगत हे? टाइट लगत माँ। टाइट लगत हे? हाँ। हाँ, बने सना हे तैसे लगत हे। हाँ। चल तो मोला फोटो खींच के भेज अब। हाँ। ए, का होगे शारदा? पूजा के फोन त आय, उही दे ससुराल में दुख पावत हे। अउ मइके में रहिथे त काम सीख ले, काम सीख ले बेटी कहिथन, बेटी मई मन ला त सीखे नहीं। उही ला तो कहा, बेटी काम सिखाओ, काम सिखा के त मोर बात ला ते बुरा मानस बहिनी। सही कहत रहेस बहिनी, तोर बात ला मैं नहीं मानत रहेंव। आज बेटी ह दुख पावत हे। का होगे पूजा के माँ? काकर फोन आय रहिस हे? काकर फोन आय रहिस हे का कहिके रातों दिन शक करथस? पूजा के ताय फोन आय रहिस ते ह। काय कहत रहिस? काय कहत रहिस हे? एक झन बेटी, एक झन बेटी कहिके मुड़ में चघाय हे, ससुराल गे हे त काम काज करे ल नहीं आते। जा, अब करबे ओकर ससुराल में जाके ते ह काम तोर बेटी के बदला। त चल ना त, दुनों झन कमाबो समधिन घर। कैसे कैसे गोठियाथस जी तहूँ ह। तें अतका लगा नहीं आए कि काहत रहेस त मैं आज अपन मइके में फोन करके अपन माँ से पूछ के आटा लगाहूँ। हे भगवान, तें मोला पागल कर देबे। अरे तोला कोन कहिस हे वो आटा लगाए बर? मैं तोला कहि गे रहेंव ना कि मैं अभी दुकान ले आहूँ, त मैं रोटी बनाए बर खुद आटा लगाहूँ। मैं का बताऊँ, मैं ना, मैं तो गर्दन ला मड़ा दूँ, मैं खुद आत्महत्या कर लूँ, मैं पागल हो जाहूँ। हे भगवान, मोला कइसे बहू दे हस? ये अइसे नमूना ला मोरे घर में देना रहिस हे, मैं पागल हो जाहूँ। अरे मुकेश, ए मुकेश! जब देखबे तब गारी देत रहिथे, डोकरी कहीं के, तोला मुसेट के मारहूँ, देखत रहिबे। मुकेश, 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 हार्ट अटैक आके मर जाही। मोर से कोई गलती होइच नहीं सके ए बारी। मैं अपन मइके में पूछ पूछ के करे हँव, अपन दाई से पूछ के करे हँव। मोर से कोई गलती होबे नहीं करे। मोर सासिच के गलती मैं बता दे रहिथों। रात दिन बहू लड़त रहिथे, अइसने कोई सास होथे? बताओ भला तुमन। जय जोहार। तो संगवारी हो, आप जम्मो झन हमर मन के अइसने मजेदार, धमाकेदार, हंसी मजाक से भरपूर कॉमेडी वीडियो देखे बर हमर यूट्यूब चैनल उर्वशी साहू एंटरटेनमेंट ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू, शेयर करहू, अउ जेमन नया सब्सक्राइबर होहू, तेमन खटाखट सब्सक्राइब करके घंटी के बटन ला जरूर दबाहू। छालीवुड फिल्मों की सुप्रसिद्ध अभिनेत्री उर्वशी साहू की रंगारंग प्रस्तुति फिल्म I love you की सुपरहिट जोड़ी कचरा बोदरा के साथ छत्तीसगढ़ की लोक गीतों नृत्यों की रंगझाझर प्रस्तुति, लोक कला मंच मया के संदेश, रायपुर नाका, दुर्ग, छत्तीसगढ़।